ସବୁଥିରେ କଣ ଚିଲଉଛୁ ପ୍ରତ୍ୟେକ ବଲରେ गोल मारथिले किंतु विठल सुंदर बोलिंग कुटुंब गरा चेष्टा करते जोरदार पॉइंट खेलने चेष्टा करते किंतु क्लीन बोल्ड करते छक्का रे बाबा जोजारिया छक्का मारछंती निजा विनायक छक्का रे बाबा गोलाई बड़े दो परवर्ती बॉल छक्का रे बाबा जोजारिया शॉट 4 रन उल्टे जब गोजी रे तमो संगे मोर जुड़ीटा जेमिति गुआ घियो संगे अरुआ भात तमरी भलिया सुंदरी रमणी बाहा हेबा पाई छटपट सियाटे चौधरी से वाओ ब्यूटीफुल शॉट चार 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 बहुत बढ़िया हाँ तम संगे मोर जुड़ीटा जेमिति गुआ घियो संगे अरुआ भात तमरी भलिया सुंदरी रमणी बाहा हेबा पाई सुंदर साथ कभी गौरा मु मुड़ी हेले तो मैं मिक्सचर मु खटा हेले तो मैं बियर मु इडली को तो मैं सांबर हाँ ओ चालिया भांगिला सुंदर चक्का मारछंती गौरा मु इडली को तो मैं सांबर मु माछ हेले तो मैं बेसर अरे जेते जिया तिले माराण चार चार सुंदर चाल मारते सुनती गौरा अरे जेते जिया तिले माराण जमा तम परी केही नुह काई जियोंदी की रखाउ दीदी मेकअप कर दियो 50 से काई जियोंदी की रखाउ दीदी सिए गुआ घियो हाँ अरुआ को गुआ घियो हाँ अरुआ को गुआ घियो हाँ चार चार सुंदर चार 4 रन मारते सुनती राजा
ଦେଖାଯାଉ ସେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି। ଆଉ ଗୋଟେ ଚାରି ଆଉ ଗୋଟେ ଆଉ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ବଢିଆ। ଚାରି ମାତୁଛନ୍ତି ରାଜା। କବେ ଆଲୋଚନା ତାରି ମାରୁଛ ତମ ସାଙ୍ଗେ ମୋର ଯୋଡ଼ିଟା ଯେମିତି ଗୁଆ ଘିଅ ସାଙ୍ଗେ ଅରୁଆ ଭାତ ବାଡି ଦବ ଗଲା ଗଲା ଛକା ସୁନ୍ଦର ଛକା ଛଟା ଛକା କାଣ୍ଡ କରି ଅଛି ଅଡିଲି ହାଇରେ ମୁଁ ଇଟିଲିକୁ ତମେ ସମ୍ବର ମୁଁ ମାଛ ହେଲେ ତମେ ବେ ଦେଖାଯାଉଛି ତୁ ଜାଣିଲ ଆମର ନେକ୍ସଟ ଛକା ଛକା ମ ଛକା ଚିଲ ଏଇଠି ତମରି ଭଳିଆ ସୁନ୍ଦରୀ ରମଣୀ ବାହା ହେବା ପାଇଁ ଛୋଟ ପଟ ଆଉ କୋଉ ଭଲ ଖେଳିବନି ଯୋଉଟା ଭିଡିଓ ହେଲା ଠିକ ତାକୁ ଆଏ ଦେଖଲ କଣ କହୁଥିଲି ସୁନ୍ଦର କଣ କହୁଥିଲି ଚାରି ମାତୁଛନ୍ତି ରାଜା। ସିଏ ତ ଚାରି ଚାରି କହୁନା ଗୁଆ ଘିଅ ହଁ ଅରୁଆକୁ ଗୁଆ ଘିଅ ସାମ୍ନାରେ କଣ କହିଲା ମ ସୁନ୍ଦର ଛକା ମାତୁଛନ୍ତି ରାଜା। କାଇଁ ଝିଅନ୍ତି କି ଦେଖାଉଛି କି ସିଏ ଗୁଆ ଘିଅ ହଁ ଅରୁଆ ଗଲା ଗଲା ये ଅନିଲ ମଗାଜି ବଲ ଟିକେ ଆଣିବ କହୁଥିଲା ଛକା ହଉନି ବୋଲି ଯା ओहो कनेक्ट होन ଆଉ ଏକାଠି ବଲ ମାତ୍ର 11टा छाड़ ए भाई तो पोठी वाला रे छाड़ देवे नाइ की पर अछि हतो ଆଗରେ 222 बाजिलानी रे चार ए हे इसको चाल ली ଇଏ କହିବ ତମେ କହିଆନ चा अरे रख गलो ଏକରାମ କରିଦେଇଛନ୍ତି। ଦେଖାଯାଉ କ'ଣ ହେଉଛି। हां आउ ରହ ରହ ନା ସୁନ୍ଦର କ୍ୟାଚ୍ ଧରିଛନ୍ତି ଦୁବା। हां 50 मिनट बाड़ी दूरे चार चार ପ୍ରକାଶ ଛାତି ତଳେ ଡିଜେ ବଜେଇ ଦେଲୁ ବାବା तीनटा छक्का वे सारा की साड़ा गिरे ए छाड़ ଦର୍ଶକ ପାଇଁ ଛକା ଚାରି ଆଉ ଯାଉନି ଏଇଠୁ ହଲୁନି କଳ ଭାଇ ହଲୁନି ସମ୍ବଲପୁରୀ ପଛ ମତେ ଶିଖେଇ ଦେଲୁ ପ୍ୟାର वाला पोज मते